বুঝাইয়া কেন ফিরে বুঝিব আর লেচ্ছ আচরণে কেন নরকে মজিব হাসিয়া ফকির কয় শুনরে অজ্ঞান যেই বীর সেই হরা দিব নারায়ণ বেদার করণ বুঝিতে এখন জগতে নায়কে দুই শুন পর জাগ কইতে কইতে সেই অখিলের নাথ শঙ্খ চক্র কলাবদ্ধ হইল চারি হাত বলে স্কন্দ মুনি শিবাই হৃদয় পূর্ণ ব্রহ্ম সনাতন মহাতেজময় পড়িল ধরণী করিল প্রভুর স্তব গদ গদ বাণী ব্রাহ্মণ কইল সে ভিক্ষু কইল করে গম চূর্ণ আটা যা লয়ে শ্রী সপাজে গন্ডা কলা পিঠিতে পাতিবে সপাজে গন্ডা যে গুহা পান দিবে শ্বাসের চিনি আর শ্বাসের ক্ষীর তাতে সন্তুষ্ট হই আমি সত্য বীর ক্ষীর আর চিনি জানার নায়ক সকতি দুগ্ধ আর গুরু দিয়া করিবি ভগতি সর্বদ্রব্য জল করি মধ্যে রাখিয়া বসিবেন ভক্তগণ চৌকিতে বেড়িয়া করিবে আমার পূজা শুদ্ধ হয়ে মন সর্বপাপে মুক্ত হবে আমার বচন অভক্তিতে যেই আসি প্রসাদ খাইবে অল্প দিনে কৃতান্তে ভ্রমণে সে যাবে হরি হরি বলমুখী যত বন্ধুগণ নারায়ণ পাতালে কথা হরিল সমাপন হরি महागौरी चट्टाम नवो वंशितात्रीज नवो दुर्गा प्रकीर्तिता उक्तनादानि नामानि वैष्णवी महात्मना ओग्निना दज्जमानस्ता शत्रुवत्तकदारुणे भीषवे दुर्गवे जैव भारतं शरणं गदा नाते संजायते किंचिदस्सुरं संकटे आपदगतवस्सन्ते शोक दुःख भयंकरे स्थिता भक्ता स्थिता नित्यं तेषामिति प्रजायते शेतं शरन्ति देवेशि तं संस्थया प्रेत संस्था चामुण्डा वाराही महिषासुरा इंद्रिगज समारूढ़ा वैष्णवी गुरुरासुरा नारसिंह महाविद्या श्रीमधुति महाबला महेश्वर विशारूढ़ा कौमारी शिवाहरा लक्ष्मी वत्सरा देवी वत्सस्तावरिप्या शेतरूपाधरा देवी ईश्वरी विश्वाहरा ब्रह्म्यहं समारूढ़ा सर्वभूर्णा भूषिता इक्तिला मातर सर्वा सर्वजोग समद्दिता नाना भूर्ण सुभट्टा नानरत्न शोभिता शिष्टामर्तिके सर्वा दिव्यहारा ब्रह्मवे इंद्रनाले पत्तरागै सुभावणे निस्सन्देहद्वारुला दिव्यगत सभागुला संघ चक्रधरं विष्णुं श्रीभुजङ्गदिवासरं ओम सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वार्थसाधिके नारायणे ब्रह्मवे गौरी नारायणे नमस्ते कीर्ति श्रीनाथानं भक्तिभूत सनातने गुणाश्राये गुणामये नारायणे नमस्ते शरणागतदेनाथ परित्राणपरायणे सर्वाश्वाक्य हरे देवी नारायणे नमस्ते ओम नवचंडिकाये ओम दत्तात् ओम दत्तात् ओम दत्तात्
तंग स्वाहा तंग सदा तंग हिवसत्कार सरातिका स्नातम घरे नित्ता तिधामट्टास्तिका स्थिता अर्धमात्रा स्थिता नित्यं ज्ञान चर्चा विशेषता तमेव सातं सावित्री तं देवजननी परा तैतं नर्चते सर्वं तैतं दृश्यते जगत् तैतं बलस्ये देवी तमत्सन्ति सर्वदा विष्णुरूपा सृष्टिरूपा च स्थितिरूपा च बालने तदा जगती वन्दे जगत्तस्य जगतमये महाविद्या महामाया महाभेदा महास्ते मोहमाया भगवती महादेवी महेश्वरी प्रगीतस्य सर्वस्य गुणात्र विभाविने कालरात्रे जगारुणा तदा जगती वन्दे जगत्तस्य जगतमये ॐ नमः